बिछावना में अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में सखी रिकॉर्डिंग बाय RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादान। डीजे अखिलेश मुँह मारो ऐसन दूध कटुआ भाता के तनो देखाई रे दादा सडिया उघार के मुँह मारो ऐसन दूध कटुआ भाता के तनो देखाई रे दादा सडिया उघार के नहीं सटतार पास खड़ा करे ना पिला समाज मिले ना मरद होई बाबा नामे अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में अजय बिहारी भी जवान परदेसी से होई नाही कोड़ाई हो चंचल चंदेश्वर अल बेला सुखे चुइया नाही छोड़ाई हो सुना ना अजय बिहारी जवान परदेसी से होई नाही कोड़ाई हो चंचल चंदेश्वर अल बेला सुखे चुइया नाही छोड़ाई हो उत्तम कबो नहीं तुझसे बेबी बेबी हमसे रुसे कबो डलले ना हाथ हमरा थावना में अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में अबे चुआ के रोज कवना में माल पोछेला बिछावना में RRT डिजिटल रिकॉर्डिंग स्टूडियो छोड़ादान।